हमके आवता रोना जब से फैलल बा देश में कोरोना। हमके आवता रोना जब से फैलल बा देश में कोरोना। ओ बढ़ल बा चैन नैनियरऊ फूलात सांस टाउन में। बढ़ल बा चैन नैनियरऊ फूलात सांस टाउन में। 6 बजे बाद मिले यरऊ लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले राजा हो लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले सैया हो लॉकडाउन में। कुछ दिन के बात बाटे कला सबर हो। फोनवे पे खाली हमर लिहा खबर हो। हाँ कुछ दिन के बात बाटे कला सबर हो। फोनवे पे खाली हमर लिहा खबर हो। मिले के हमरो तो इच्छा बा। प्यार के कैसन परीक्षा बा। मिले के हमरो तो इच्छा बा। प्यार के कैसन परीक्षा बा। घूमल बंद करा आज के बाद हुआ गाँव में। घूमल बंद करा आज के बाद हुआ गाँव में। 6 बजे बाद मिले यरऊ लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले राजा हो लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले सैया हो लॉकडाउन में। गली चौराहवा पहरा भारी। मरी है दौड़ा के यार कपड़ा उतारी। हाँ गली चौराहवा पहरा भारी। मरी है दौड़ा के यार कपड़ा उतारी। चोरी चोरी से घर मिले हो। प्यार वाली बात खूबे कहिया हो। चोरी चोरी से घर मिले हो। प्यार वाली बात खूबे करिहा हो। गाना बजैहा रवि के यार खूब साउंड में। गाना बजैहा रवि के यार खूब साउंड में। 6 बजे बाद मिले यरऊ लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले राजा हो लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले सैया हो लॉकडाउन में। 6 बजे बाद मिले राजा हो लॉकडाउन।